तो एगो लाइन कट जाता, लाइन ठीक से देख ना हमारा सन, इधर उधर मन घूमे पड़ता। आज तो तहीं फिल्म देखम आज के में बैठ के अक्षय कुमार के हॉट वीडियो आज देखे बस सर्च करके मंगावे द सर्च करी तो नेट खूब सुंदर चले। सारी थाली गर्मी से तो पूरा भेज जाता। हाँ तनका नेट खोल ली अक्षय कुमार के हॉट वीडियो बाप रे बाप ये तो सोनाक्षी सिन्हा बाप रे बाप ये तो सोनाक्षी सिन्हा के एकदम किस करके गाल लाल कर देला। बाप रे बाप कितना सुंदर कपड़ा पहने एकदम हिट्टी एती कपड़ा पहने लोग बाप रे बाप की मैं के गोद में भर ले बा। झूमा तो खूब सुंदर से लेता कि दोनों गाल में ओठ में बाप रे बाप कर बॉडी तो खूब सुंदर बा। ऐसा बॉडी हमार रही हम ऐसा बॉडी रही तो हम पूरा हिला देती गांव के। कितना गोर गोर अगर गाल हई कितना सुंदर ओठ हई। ये अक्षय कुमार के करता बाप रे बाप प्यार इतना सुंदर से करता बाप रे बाप। पानी में ढुक के प्यार करता सनी लोग के जागे ना मिलला पानी में प्यार खाता सन पानी में। बाप रे कितना सुंदर ड्रेस पहन ली तो पूरा एक पूरा चौपक चौपक के लौकता पूरा एक सामाने लौकता इतना पातर कपड़ा पहने के। अक्षय कुमार के किंग सोनाक्षी से किस करता पूरा ओठ ललिया लाग गया अक्षय कुमार के गाल में न पातर पातर कपड़ा पहने पूरा झलकता अंदर से। आई अब गाछी में ले जाते कितना सुंदर गाछ है गाछ पे चढ़ा के प्यार करता बाप रे बाप। तो गाछों में बाहर के लोग गाछ पे चढ़ा के प्यार कर बाप रे बाप की किस कर ले किसे करता और कुछ तो करे नहीं क्या खाली किस किस। हाय देखो पूरा ओट काट लेलस ओट तो पूरा काट ले बा एक काट के पूरा एकदम सब ओठ लाली एक चूस लेलस। कहा जाने कथी लगावे सन के लोग पूरा एकदम उज्जर उज्जर सामान बा एगो हमनी के सामान बा करिया करिया लौ के कथी लगावे लसन के लोग प्यार कर रहा का जाने लोग यही प्यार कर एगो हमनी के कितना नया नया से प्यार कर। तू कहाँ से आवत हो भाई राम का देखो तारू हो मोबाइल में मोबाइल में फिल्म देखता नहीं हम अक्षय कुमार कौन फिल्म देखता अक्षय कुमार के या सोनाक्षी के। अक्षय कुमार का सोनाक्षी तो हमारा तो दूसरा फिल्म लौकता तो आके बड़ा दूसरा फिल्म देखा नहीं देखो का हमारा आँखिया दुइयो गो चार गो बा अक्षय कुमार के फिल्म बाटे का जाने ए छोटकी घुमा देले होई हम निकावे के पहिले देखत रहला दूसर चलाक नु बाटे फिल्म देखत रहला दूसर जानलू हमनी के देख के नु हम जाके बैठलू त टिप देलस तो अक्षय कुमार के मंगा लेलो कौन चलाक बाड़ी तहां लोग तहां का करत रहलो ओनी ऐसे ही घुमाई फिरे एगो हे माय लिखलो था एगो हे माय लिखलो था ए तो घूमे फिरे आए ना देख के आईनी है तब तू बैठ के देखा तो हमने कोने चली दीदी घूमे फिरे हम आएम ना बताओ। हां एगो हेने से मरवाइते लिखला था एगो हेने से बाप रे बाप का कहतरू हो मरवाइते बैठा ना नीमन से। हां बैठो तनी चला नीमन से बैठ गल बानी। हां बोला लुगा उगा नीमन से उठाला न तने से बड़ा चिउटी चलता है एने। अरे कोनो बात नहीं के बैठल बानी पूरा कोनो बात नहीं है। अच्छा ई बताओ का कोई काटी प्लू हो तो अक्षय कुमार आ गइल
कहनी है नु हाँ घर में लाइन उन कट गए रहे। हाँ अब बड़ा गर्मी लागत रहे तो अच्छा। आ गई पीपर के गाछ के हवा खाए। अच्छा कहनी आप तनिका फिल्म देख ली। ओ अक्षय कुमार के सबसे हॉट सबसे हॉट हॉट हाँ हॉट फिल्म हॉट का जाने हॉट हाँ वही हॉट वही फिल्म तनी फिल्म एतवा होला हॉट फिल्म होखले तनी ऑल्टर फिल्म होला। जोन छोट छोट कपड़ा पहने हाँ तो उहे हॉट अच्छा। फिल्म कहला उ तनी ऑल्टर फिल्म होला। देखै तारू हाँ अच्छा तोरा घर ना रख पानी में प्यार करत है आय तो घर ना रख तारा घर में कहत नहीं कि लाइन कट गए गर्मी लागत है। अभी सुंदर बाड़ू नया नचल बाड़ू तो हेने होने घूमत तारू कोनो पकड़ लिहन ध लिहन नोच दिहन का कौन पतना के बेटा नोच लियो अगर सामाने काट दे हम हंसुआ लेके अइलू ह का कि काट दे मुँह नोच ले हम हाथे धो के नोच ले हम हाथे नोचाई तहरा से हाथे से कथी दुनु कथी नोता आ तो ऊ का ह अच्छा ठीक दे में तो एगो मांस और होइले सुनावा ना नहीं कहिया आइलू हम तो हो गए सुन को तनी दे में मांस होइले नहीं के आ तल हट्टा गट्टा मरत कोनो नोच लिहन तनका नोचे लेती नोच के लेके भाग जाए। हाँ ई बात हाँ चिल्लाते रह जाइयन। हाँ अच्छा और सब सुनावा तनी कुछ बोला मोबाइल सोबाइल रख फिल्म और रख द फिल्म हाँ तनी बतियावा तनी बतियावा और सब सुनावा ना आई हम तो सुनाइते हो ना अपन खाना उना खइलू ह बा खाना तो हम कबे खा रहे अभी ले हम बाकी बाने का बनाई रहलू है ए बेर बनैनी है नु बड़का मुर्गा आए रहे। बाप रे हेत्ता बड़ा मुर्गा अपने खइलू का बड़का तारू हो हेत्ता बड़ा मुर्गा आई रहल को किलो के रहल अरे मत पूछो कम से कम 4-5 किलो के रहे। बाप रे ओकर टांग इतना के मोट मोट रहे दोनों देख के भर बना के खा गइलू हो हाँ एक के बार बना लेलू एक इतना बार दल इधर करू एक कढ़ाई भइल होई हम अकेले थोड़ू को खाए आदमी खाए के बता हमारे घर में 8 आदमी खाए वाला बा। अच्छा हमार बात छ तहन लोग कथी खइलो कथी बनैलू ए जाने का बनाई हम तो हमारा मुरई आ बैगन और घेवड़ा पसंद पड़ेला वही से नु घेवड़ा बैगन खा के हत्ता के हो गेल बारे। तो सब्जी में विटामिन रहेला घी मुरई खाई ले मुरई के सब्जी बनाई ए सब्जी में विटामिन रहेला कौनो मुरई खाता तो कौनो कथी बोलला घेवड़ा खाता का बैगन सुन लू खाता। नहीं के सुना मुरई विटामिन रहेला ओइमे विटामिन आ तू तो बड़का बड़का मुर्गा खाता रहू तो देहिया में मासे नहीं के चढ़ तब हमनी का मुरई मुरई खाता है तो देख हमनी के दे गौर बादू सुना कहते तार मरद माने ला तारा के हमार मरद हमरा के बहुत ही मानेला। हो ना देखो तनी माने वन जंगल में पतई त गिरल बा तनी बैठल बाड़ी त देखो तनी बड़ा नीमन लागता इतना खूब सुंदर हवा लगेला। हाँ तो सही कहता बड़ा हवा आवेला ना इतना बड़ा सुंदर पेड़ बड़ा सुंदर बा अच्छा बा नीमन लागता जा ठंडा ठंडा मौसम लागता। अच्छा ये बताव हमनी के तो घेवड़ा आ मुरई बैगन पसंद पड़ेला तो मुर्गा खालू बड़का बड़का मोट मोट टेंगरी खालू और खाए में चूसे में नु ओकर टंगरी चूसे में बड़ा मजा टंगरी आवेला। तो बाप रे तो मोट मोट टंगरी मिलत है खूब खींचत हो आ उहो लोहा टन लोहा टन हाई रे दादा लोहा टन अरे ये बाप छोटको लोहा टन कब खइले पड़ू ना हम नहीं ए तो घींचत होई खूब ऐसे ऐसे घींचत होई वाह। खींचे में मजा नु आ जाला। अच्छा ई बता तहन लोग खा लो कथी घेवड़ा बैगन उ तो नरम हो लोग अंगुरी से छू देला से पसक जाते। हां कैसे ए, ना। कैसे जाई थोई विटामिन मिलेला ओही में देखो तो नहीं कुछ गोर बानी मोट छोट बानी आ मोट जोट बारू एक कहीं बैठबू तो बस उधरे 2 आदमी धो के ना उठाई ताले उठ ना पाए। हमनी के कोनो खरीदे के बा हमनी के खेतों में होला उखाड़ के लिया के बना ले हां हम के खरीदे थोड़ी जाइले सन ओही तो ना अपना खेत में होकर ले आइले उखाड़ के बना हैं बताओ तोरे चाही तो बोली ना ना हमरा ना चाहिए। बैगन ना लगी हम हाउ लमका बैगनवा खाने वो भी तू भी कथी तरुआ बना के खाने तरुआ खा लंबा लंबा। अच्छा छोड़ा सब बात छोड़ा
अपना मरद तारा के मानेला कि ना? मरद तो बड़ा मानेला हमरा के, तारा के गोदी में हमरा के सुतावेला। अरे खिलावेला ना? ओ हाँ, दूध घोड़ा में कटोरा खिलावेला। वही गानवा ना सुन ले हमारा के का करेला जाने? हैं? पक तू का कहलू त का कहलू, का कथी कहलू कथी कहलू? हमरा हमरा गोदी में न खिलावेला, गोदी में सुतावेला, करेला, खिलावेला ना, खूब खिलावेला। हमारा के जाने और सब और कुछ ना करेला। हमारा के जाने लू गोदी में सुता लेला भर पाजा में, आ केवाड़ी बंद करके गोदी में सुता के कहेला सोरावेला, पूरा पूरा हाथ गोड़ सोरावेला। हाँ, माथा दाबेला, हाथ दाबेला, गोड़ दाबेला। अरे बाप रे बाप। तुहार दाबेला, हमर त सब कमर दाबेला। आ ओकरा बाद इनकर भातरा तो कदू मोट है, तोर भातर मोट है। हां बहुत मोट है, ओकर सामानो मोट है। तो चपा जात होगबू का करे? ना, हमार भाता जैसन हम बानी नु वैसन हमार मरद बा। ना इनकर के कहता नहीं। हमर भातार खूब मोट बा।